हमर घासीदास बाबा जी घलो किसनहा आदमी, कमइया आदमी, ओहू हा बनी भूती कमाए त चले पर जिनगी हा। हमर बाबा जी ह घलो मरार के बस्ती में रहिस हे, गिरौदपुरी ह एकदम मरार के बस्ती हे। त गोपाल मरार रहिस, तेकर घर हमर बाबा ह कमाए संगवारी हो। जय जोहार संगवारी मन ला, जय सतनाम, जय छत्तीसगढ़ हे। संगवारी हो, आज हम मन ला कथे भजिया खाए के बड़ शौक लगिस हे, तभी पालक भाजी, मेथी भाजी, कच्चा धनिया अउ ये फर वाला धनिया अभी बिकट आत हे। त सब आप मन ह बढ़िया बेसन के भजिया खात हो, प्याज वाले बेसन के भजिया, पर आज मोला बड़ मन लगिस हे, त मैं भाजी बनात हव, दे पालक भाजी, मेथी भाजी के। त संगवारी मन, आप मन बढ़िया बढ़िया हवो नी संगवारी हो? अभी ठंडा के मौसम, अब्बड़ ठंडा लगे, अभी ठंडा च नी लगत हे। त हम मन मस्त हन संगवारी हो, एदे खात पियत हन, रांधत गढ़त हन, ये दे। त ये जो भाजी बना हन, ये दे, ये दे, एला एकदम कुट-कुट ला चुने हो, पालक भाजी ला, मेथी भाजी ला, मेथी एहे डाले हूँ, प्याज डाले हूँ, कच्चा मिर्ची अउ हरा धनिया, ये दे, एक नंबर। त आप मन घर कैसन कैसन वाला भजिया बनात हो ते? प्याज वाला बनात हो ते, यही वा पत्ता गोभी वाला बनात हो? आजकल ते के लइका मन ह संगवारी हो एकदम चाइनीज पकोड़ा ल पसंद करथे। काकरो घर के लइका रहय, घर में रांधबे ते नी खान कथे। अउ बहिरी के हे ल एकदम स्वाद ले ले खाथे। घर के जो भजिया रांधबे नी, तेकर स्वाद कुछ अलगे रथे। अउ हमर बाबू ला घर के भजिया पसंद हे, माँ के हाथ के भजिया पसंद हे, माँ के हाथ के साग पसंद हे, सब पसंद हे। त ये दे। अउ आप मन ह कैसन वाला भजिया रांधथो, तेला आप मन ह बताहू भाई कमेंट कर करके। अउ ये दे माटी कढ़ाई संगवारी हो, जेमे कथे नी माटी कढ़ाई में तेल नी सोखे कथे, त मैं जब ले लेहूँ माटी कढ़ाई, तब ले तेल ही रांधथों मैं ह। एक दिन ही रांधे रही हूँ। का बनाए रही सागर एक दिन? अभी नी आए संगवारी हो, तेल नी आए अभी, तेल ह नी डबके हे, तेल ह डबकही तब डारहूँ। आ दे, हमर बाबू आ गे। का खाबे बेटा? का खाबे? भजिया खाबे? आ? भजिया खाबे? ओ संगवारी मन देखत हे तोला, बने लागिस ते नी लागिस हे? बने लागिस हे? हाँ। हाँ? मोर बाबू के तबीयत खराब हो गे रिहिसे, एला वही आ गे, माता आ गे रिहिसे, अभी एकदम रिंग रिंग करत हे संगवारी, तभी बने हवे ओ दे। मैं टोरहूँ बेटा, ते मत टोरे, बटर नहीं बाप, नहीं जा, वहा दिहा हे मटर हा। फ्रिज के ला अंदर वाला टुकनी वाला ला, हाँ। ओ ए ह थोड़ा देसी टमाटर हे संगवारी, ए दे, ए कनी देसी टमाटर हे, त ए दे आगी हे नी, ए दे, ए दे, सिगरी के तरी धान डारहूँ कथूँ, त हू डुलाथे भी। ए दे, ऐसे, अउ एकरे चटनी पीसहूँ, लहसुन डालहूँ अउ सूखा मिर्ची, अउ पीसहूँ। ए दे, हमर भजिया आगे, तेल गरम हो गे, ए दे। खा बेटा, ते भजिया खाबे, ए दे, हमर मोक्ष बाबू भजिया खाही। त, ए दे। संगवारी मन ला बोल देत बेटा, लाइक अउ कमेंट करहू कि बोलते, सब्सक्राइब करहू कि बोल तो। बोल ना जी। नी कहस? काबर? लाइक कर देते हैं। हाँ, बोल ना, आ ना, सब्सक्राइब करो कही के। त अब्बड़ पदोथे मोर बेटा ह संगवारी हो, काय करबे। अभी तबीयत खराब हे ता। ए दे, इसने ए दे, आगी के आँच ह थोड़ा कम होइस हे, तब बने चुरथे। अउ आगी के आँच ह एकदम रग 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 सिगड़ी जलथे नहीं, त सिगड़ी जलथे तब थोड़ा कच्चा हबक के हो जाथे। ए दे, ए दे। है ना चंद्री? ये दे। बने बनाथे चंद्री भजिया ह। ये दे, हाँ। हमर कैमरामैन ह चंद्रेश घलोक खाही भजिया। अभी हाँ कपाट ला खोले नहीं है। ए दे, दे, दे। ये दे। अब अइसने संगवारी हो, हे मैं बाजार मन में देखे हूँ, बेसन वाला हे रांधथे, चाइनीज पकोड़ा रांधथे, त पत्ता गोभी के डार के रांधही, ओमे मैदा डारही, कलर डालही, फूड कलर, अउ उहिल जाथन बाजार में, एकदम चटनी कइसन रथे, चटनी कइसन रथे, वो सफेद वाला चटनी मोला बिल्कुल मन नहीं आए, पसंद ही नहीं आए। पर आदमी मन एकदम चाव से चाट चाट के खाथे। अउ हमर घर गांव, गंवई गांव में, घर में रांधत हन, शुद्ध अउ सात्विक, कोई मिलावट नहीं है, कोई केमिकल नहीं है, कोई कुछ नहीं है। एकदम खा ले पेट भर। अउ 20 रुपया के, 20 रुपया के ये दे, ये दे, पाँच छे ठन रथे। अभी ते 20 रुपया के लेत हस, अभी बनाबे 20 रुपया में बहुत अकन बन जथे। ये दे। देखत हे एकदम कोयला के आगी कइसे हे तेला, दग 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 एकदम बरत हे आगी ह। त तुंहर का में रांधथो चंद्रेश? चूल्हा में रांधथो? हाँ। चूल्हा में रांधथन कथे ओदे। महूँ रांधथों, पर संगवारी आए जाए लगथे कहि चूल्हा नी बारे हों। सिगड़ी में बइठे रहे आगू में रांधत रह। टाइम पास हो जाथे। ए दे, सुबह कन बस साग सुधारत हन, बइठे बइठे, सिगड़ी के आगू में बइठे बइठे, ए दे, भजिया के रांधत ल साग ल सुधार डरबे, ए दे। सुबह कन अब्बड़ जल्दी टाइम हो जाथे, 9:30 बजे ड्यूटी जाए लगथे। त तेकर सेती रात कन सुधार के रख डरे रथन। संगवारी हो, हमर सतनाम यात्रा ल घलोक बढ़िया देखे कर करो। हमर घासीदास बाबा जी घलोक किसनहा आदमी, कमइया आदमी, ओहू ह बनी भूती कमाए त चले पर जिनगी ह। हमर बाबा जी ह घलोक मरार के बस्ती में रहिस हे, गिरौदपुरी ह एकदम मरार के बस्ती हे। त गोपाल मरार रहिस, तेकर बर हमर बाबा ह कमाए संगवारी हो। त वहू ह नहीं, हाँ, गोपाल मरार ह एक दिन हमर बाबा जी ला का कथे, मिर्ची लानबे किहिस, मिर्ची लानबे किहिस, त मिर्ची लानबे, भांटा लानबे किहिस, त वो मरार रहय ते ओकर परीक्षा ले बर हमर बाबा ल कथे, हमर बाबा ल कथे, ओला भेजिस, ओला मिर्ची के बारी में तें जा भांटा लानबे किहिस, अउ भांटा के बारी में मिर्ची लानबे किहिस। अउ हमर बाबा ह गिस घलोक संगवारी मिर्ची लाने बर। अउ गिस नहीं, त भांटा के बारी में उहाँ मिर्ची ल टोर के लानिस, अउ मिर्ची के बारी में भांटा ल टोर के लानिस ओहा। त उही दिन ल नहीं, गोपाल मरार ह ओकर ऊपर एकदम विश्वास करी, यकीन करी ओहा। त उही म कथे नहीं, भांटा बारी में मिर्च महिमा दिखाए हस कथे। त उसने हमर घासीदास बाबा जी घलो किसान आदमी, वो भी किसानी, खेती किसानी करे, हल चलाए, साग भाजी बोए। त हमर बाबा ह अइसे नहीं कि काहीं करे, सब काम करे संगवारी हो। हमर घासीदास बाबा जी हर काम करे हे। अइसने माटी कढ़ही में रांधे, कढ़ही नहीं कहाँ पर कलौंजी में पहिली के मन ह रांधे। ये दे, हमर टमाटर देखो, एकदम पुलपुला गे, ये दे, एक नंबर, ये दे, ये दे, ये दे। अब लहसुन छील के रखे हों, सूखा मिर्ची भूंजहूं पलपला आगी में। अउ हाँ ना बेटा, खाएगा ना, ठंडा है ना, चटनी पीसूंगा तब तो खाएगा ना। ये दे हमर भजिया चुर गे, ये दे। अउ हमर मुख्य बेटा खाहूं कहिके टेकथे, ले धर खा, गरम हे, फूक के खा, फूक के खा। ये दे। मैं नमक ला बताहूं संगवारी हो, ये दे, चीखो, धरो। धर ना। ये ले, कटोरी में दे। ये ले। चल ले खा। ये ले खा, ये चाबथे, पैरा वाला चाबथे, तहन मुंह पिराथे, केकरो थे संगवारी हो, अब दू दिन होवत हे खावत, खावत नहीं दिन के बाबू ह। बैठ के खा ना। तभी चटनी पीसे हों, चटनी पीसहूं तब एकर स्वाद ही भजिया के। बिना चटनी पीसे भजिया के स्वाद नहीं आए। अरे, अब ते तो नानी गाँव के मड़ई जाबे का मोक्ष? नहीं जास? हाँ, कैसे बाजा बाजथे, बता दे बेटा। ले टाइगर वाला? हाय। ते एक कन बजा के बता दे ना, महू ला, मैं नहीं जाऊँ मड़ई ता। अब मोर लेगबे त नहीं लेगस मड़ई? लेगबे? चल संगवारी हो, ये दे, अब चटनी पीसे के बचे हे, त अगले वीडियो में बताबो चटनी सिस्टम ला कैसे पीसथे चटनी, सिल लोढ़ा में पीस के बताबो, सिल लोढ़ा के चटनी ला। तब तक के लिए जय जोहार संगवारी हो, जय सतनाम। अउ बढ़िया रात हो गए, बढ़िया बढ़िया कमा रांधो गढ़ो, बढ़िया बढ़िया खाओ, मस्त मस्त कमेंट करके बताओ, अउ बढ़िया स्वस्थ अउ मस्त रहाओ, अउ हमू मन ला बढ़िया आशीर्वाद देव आप मन के बीच में वीडियो बना के भेजे के। तब तक ले जय जोहार।